हमर राजा ए हो हमर राजा हमार जान काहे ले विठलपुरवा के धरती से हमारा छुटक चचा बुक्सा पंचायत के परम आदरणीय बहुत बड़ा समाज सेवी हमारे त्रिलोकी राय जी 1000 रुपए दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत। बड़े बड़े रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा। मुर्गी मरी हो जा मुर्गी मारो कहते कि ए राजा जी कब जीवन में हम कटिया नहीं कैले कब खेत में हम नहीं गई शशि बाबा कह दिया जब कबो हम जीवन में खेत में हम नहीं जी जी ना हम कह कितनी एक खाली मंडलिया में आ जाए भा लगले बबुआ एगो बिना लूटे आई हमरा मिंटू ब्यास जी भगवान करे के बनौले रखस एगो माला ले लो। आइए हमारा छोटू भोजपुरिया जी सुमेर शर्मिला जी के यहाँ के भतीजा है यहाँ के हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा मान सम्मान ही तरी बना रहे एगो बिना लूटे करावतार पटनी नैहर नया महदा के धरती से हमरा रमेश यादव जी हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन वंदन बा नैहर में कब नेटुआ वीर बाबा पूजा समिति सुनहिला लाला जी प्रणाम करतनी हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन वंदन बा मोर मजबूरी बोला मोर मजबूरी बोला ना बुझेला ए हो हमर राजा ए हो हमर राजा हमार जान काहे ले शशि बाबा बड़े बड़े रुपया देने पुरस्कार नटुआ वीर बाबा पूजा समिति लाला जी हमरा के बड़े बड़े रुपया दिले बने पुरस्कार कहते जे काल है के कटिया कर लेबे तू गरल बगोर में तो गरल बाटे
अमला पहलवान जी हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा एहू गीतिया के दर्द बा हमरा मर्द हंसेला मारकंडे जी निधुआ के धरती से लयदारों का लयदार है हार्दिक हार्दिक तनिया गीतिया के जवाब दी हो ई कौन बात है तू अपन सुमरन कहो तो हमारा चलते अपनो सुमरन तू बिगड़ला अपने बिगाड़ लिहल दर्द बा हमरा जाए मर्द हंसेला ए हो हमर राजा ए हो हमर राजा हमार जान काहे लेला हमर राजा हमार जान काहे लेला कहे से कि समय हमने के नजदीक बचैता गावे के बा भा लगले बाबुआ त जावन लगा कोई लऊ काम कोरा कहाना में सोनू सोन दिल के सुनील व्यास जी हमरा के दिल बने पुरस्कार बूढ़ा पे आसजोन जवानी से खेला है हो हम राजा ए हो हम राजा हमार जान काहे रहला अच्छे बाबू धर्मपुरा के धरती से